आणि त्यांना आम्ही ह्यो सुद्धा क्वेश्चन केलो, एक 10 जणांच्या लोकां खातीर तूं अख्ख्या गांवांत त्रासान घातले आणि ऑलरेडी ऑलमोस्ट त्यांनी तो पिनकोड चेंज करून सुद्धा फॉर्मॅलिटी करून दवरलं, त्यांनी आउट करूंक नासलो, कांय सर्क्युलर त्यांच्यानी हेचे पर्यंत पावूंक नासले, त्यांनी आपल्या लेवलीचेर केल्लेले आणि आम्ही अशें जाल्या उपरांत गेल्या उपरांत हे गोष्टी कळपाक लागले तेव्हा आम्ही तांकां लेटरय केल्लेले आहा आणि त्यांच्यानी जायना अशें ना ते जावपाक शकता, ताका लागून सगळ्यांची तुमची साथ खूब ह्या हेचेर विशयाचेर गरजेची आसा, तुमी ह्या एका विशयाक साथ दिवचो आणि ह्या एका आमी फुडें सरचे. थँक्यू. आणि त्या वेळार बार्शे गावातले आमचे खूपशे जे भाव असले ते संभ्रमित झाले की हे काय, कित्याक लागून नंबर बदललो. त्यावेळेला आम्ही गावाचे पंच मेंबर म्हणून आम्ही त्यांना भेट दिलो आणि सांगले की तुम्ही भिवपाची गरज ना. आम्ही सांगले आम्ही याची सखोल चौकशी करता आणि कित्याक हो नंबर बदललो हे आम्ही शोधून काढता. त्याप्रमाणे आम्ही तातडीन याच्यावर ठराव घेतलो आणि सोमारा 3 तारखेक आम्ही सगळी पंचायत बॉडी पणजे गेली. पणजे वचून आम्ही आमचं निवेदन त्यांच्याकडे दिला आणि त्यावेळा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगला की आमचो पिनकोड तुम्ही कित्याक बदलला इतक्या वर्षाचो. तर त्यावेळा त्यांनी सांगला आम्ही तुमचंच बदलूंक ना, आम्ही पेडणे तालुक्यात 3 गावांचे पिनकोड बदललेले असतात. सांगतात 5 वर्षांत सगळं रेग्युलायज जाताला, सगळ्या सारखें जाताला. म्हणजे 5 वर्षांत जे आम्ही त्रास काडटलो ते त्रास तुम्ही इमेजीन करा. फाल्यां आयज पिनकोड चेंज जालो, फाल्यां जर बँकेत आधार कार्ड मागला, आधार कार्डात तुका बँकवाले सांगतले आधार कार्ड पहिले अपडेट कर. हे जे आता आधार कार्ड अपडेट करता, आधार कार्ड काल मी पंचायतीन कॅम्प घेतलो, कितके लोक येले. आता रेग्युलर जर खंय चेंजिंग जाता जाल्यार पेडण्या हेचेर बस स्टँडाचेर लोक कितके घेतात दिसा 12 नाल्यार 15. म्हणजे जस्ट इमेजीन करा एक नंबर बदलपाक कितको त्रास जातलो आमकां. तेज्या खातीर तुमी सगळ्यांनी म्हाका दिसता हेजेर सिरियस जावपाची गरज आसा. मागीर तेजेर कितके सिरियस जालो जाल्यार कांय फरक पडचो ना. तेज्या खातीर देवेन सरान फाल्यां जर तुमची ही आधार कार्डाचेर बघा प्रत्येकाच्या 40-35-12 नंबर हा, म्हणजे परत सगळ्या बायले भुरग्या घाडांनी लायनीन रावाय. देता पयली एक आमचा नुकसान प्रत्येक वेळार ह्याचा तुम्ही जाता. तुम्ही आयज सगळे जमलेले आसात, माचेरय बसलेले हे आसात जाणकार, तेव्हा आयज कृती समिती निवडा आणि तेतूंतल्यान हो जो आमचेर प्रत्येक वेळार अन्याय जाता तेका आमी सामोरे वचया आणि जो आमचा आसा, आमचो अधिकार आसा, आमचो हक्क आसा तो आमी प्रत्येकान आमचो घेवपाचो प्रयत्न करूया. देव फक्त एका माणसाक लागून 15,000 लोक त्रासात पडले. 4 गाव 3 पंचायती त्रासात पडल्यो. 4 गाव म्हणजे बार्शे गाव, आगरवाडा गाव, चोपडे गाव, चोपडे वेगळो गाव पंचायती आणि मुळशी गाव. या 4ही गावाची जनसंख्या आम्ही धरली जाल्यार 15,000 लोकांक हो त्रास.